जनकात्मजं वानरयोधमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये लोकाभिरामं रणरामधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये ॐ जनकं रघुनाथस्य शतकोटिप्रस्तरम् एकैकमक्षरं वंशं महापातकनाशं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं श्यामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटापतितामण्डितं सासतोणधनारायणं दत्तं शिवान्तकं स्वलीलया जगत्रातु माविरभूतमजन्महं राम रक्षाभ्यः पापघ्नीं सर्वकालदां श्रोणे राघवः पातु दशरथात्मजः कौसल्ययोनसहपातु विश्वामित्रप्रियः श्रुते ग्रहणं पातु मुखत्राता मुखं सोमे त्रिवत्सलः जिह्वां विद्यां पातु कंठं